कि चारों मुड़ा चारों कोती हवय चारों धाम, अउ पानी गिरे चिखला माटी चिक चिक। चढ़व गेड़ी, खेलव फुगड़ी, भौंरा अउ बांटी, हमर संस्कृति, हमर परब, पूजनी हमर माटी। क्या बात। संगवारी हो, हरेली त्योहार के ये मैं आप मन ला बतात हों, अउ आप सब्बो झन ला सबसे पहले तो हरेली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। छत्तीसगढ़ के पहली त्योहार हे, अउ ये पहली त्योहार म का कुछ होथे, का कुछ हमर संस्कृति हे, का कुछ हमर परब हे, ये सब्बो जम्मो चीज ला हमन जानबो। हमर पुरखा, हमर मान बढ़ैया, हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कवि साहित्यकार मीर अली मीर सर से आज हमन भेंट मुलाकात करत हन। ओखर से जानबो हरेली तिहार के बारे म। एखर अलावा छत्तीसगढ़ के, काबर कि यहाँ से अब छत्तीसगढ़ के तीज त्योहार मनाए के शुरुआत हो जाथे। पहली तिहार हरेली तिहार हरे, तो सबले पहली मीर अली मीर सर के हमर संगवारी चैनल म जोरदार स्वागत हे। बहुत बढ़िया, सब्बो सुनैया देखैया मन ला जय जोहार हे। तो हरेली में खेती के जैसे नांगर हे, रापा हे, कुदारी हे, अउ जतका अकन औजार हमर इहाँ छत्तीसगढ़ में खेती किसानी में बउरे जाथे, ओला सुघर धो पोंछ के तेल चुपर के अंगना में तुलसी चौरा के तीर में मढ़ाए जाथे। तो नांगर के पूजा होगे, नांगर लोहा माढ़े हे, बहिनी मन हाथा दे डरे हें, तुलसी के चौरा सुघर लिपाए पोताए हे, ओहू एकदम झमझम ले हरियाली ओमा घेरे हे। अउ एखर सब बोबरा हे, बरा हे, एखर प्रसाद बनथे, गुरहा चीला चढ़ाए जाथे आज के दिन हूम धूप दे के। तो बहुत सस्ता अउ सुंदर ढंग से पूजा प्रतिष्ठा हमर छत्तीसगढ़ में होथे। छेना में आगी सिपचा ले, बने हाथा दे ले, अउ चंदन बंदन बुक ले, अउ बुक के बढ़िया पूजा कर ले। अउ पूजा करके ये तिहार में जब भोग लगथे, तो गुरहा चीला के भोग लगा ले, बरा बना ले, बोबरा बना ले। तो अइसन सुघर तिहार जेमा संस्कृति झलकथे। चारों मुड़ा चारों कोती हवय चारों धाम, अउ पानी गिरे चिखला माटी चिक चिक ले घाम, कहूँ चिक चिक ले घाम, लरम लरम ताम झाम। हवा चला ले, हल चला ले, हवा चला ले, हल चला ले, बीज बो ले आगे चौमास, अंकुर फुटही धरती ले धानी चुनरी किनार, तोर मेहनत ले हरियाली उत्सव, तोर मेहनत ले हरियाली उत्सव, आगे हरेली तिहार, आगे हरेली तिहार, लोक मानस के मन मा रंग रंगीली तिहार, नवा जीवन संचार होवय, बोनी झरगे खार, मनाबो अक्ती तिहार। तो धान के बोनी बौंक होगे, बियासी होगे, धान के फसल लहलहाए लगी, पूरा प्रकृति लहलहावत हे, चारों मुड़ा हरियर हरियाली दिखत हे। आप मन ला भी पाछू डहर दिखत होही हमर हरियाली के प्रतीक, कि हमन सावन के महीना में एक सुंदर ढंग से आप मन के बीच में आथन। ते हरेली के तिहार हमर छत्तीसगढ़ के किसान मन के, हमर छत्तीसगढ़ के राउत मन के, गौ धन मन के पूजा हे, और उनकर जतेक भी खेती किसानी के औजार हे, उनकर पूजा करे जाथे। और कलेवा तो बनथे, गुरहा चीला के भोग लगाए जाथे, बरा बनथे, बोबरा बनथे, चौसेला बनथे, चीला बनथे, और नरियर फूटथे, तो नरियर के खुरहोरी के प्रसाद, और नान कर नरियर के खुरहोरी ला कहूँ हूम में डार देना आगी में छेना के, तो का बात हे, पूरा महर महर करथे धरती। अइसन सुघर त्योहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। तो आवव, हरेली तिहार के उत्साह ला सबो झन मिलजुल के बनाई। आप मन बचपन के, आप मन के कुछ यादगार पल होही, ओला आप मन बतातेव। हाँ, बचपन में का हे, स्कूल जाए के पहिली जाना सर घर में अपन जैसे तैसे एती ओती, ओतेक नदिया के तीर में हमर घर रहय, तो नदिया में जा जा के डुबकना। और वो समय तो पागी पटका के कोई ध्याने नहीं रहय। सही। ओहू जमाना के हमन ला आज के दिन में सुरता करथन ला, वो बचपना ला आज के बचपन से तुलना करथन। आज लइका मन ला देखथन तरिया पैठू में कैसे बैठे हैं, और बैठ के तरिया में पहुँचे थे कैसे डुबकथे एकदम पल्ला, एको ठी ओढ़ना कपड़ा भीगे नहीं और नहा के घर आ जाथे। तो वैसनो बचपना हमन देखे हन। ओकर बाद प्राइमरी स्कूल में जब हमन पढ़े बर जान तो हमर गुरुजी मन एक नया संस्कार दिन। हर दिन कुछ न कुछ बात नवापन लावंय। किताब के साथ साथ नैतिक शिक्षा के भी वो जमाना में बहुत ज़्यादा चलन रहिस हे। और शनिचर के दिन तो कुछ न कुछ कार्यक्रम स्कूल में आयोजित होवय, और वो संस्कृति और वो सांस्कारिक कार्यक्रम जेमा कविता भी रहय, भाषण भी रहय, और जैसे एक तीज तिहार आतिस ना, तो रोटी पीठा धर के हमन जावन घर, घर ले स्कूल। जब बइला दौड़ावन, नंदिया बइला, तो ओमा ठेठरी खुरमी ल ऐसे ओखर दाएं बाएं ऐसे धागा में बांध के लगा देवन। गेड़ी जब दिन आवे तो गेड़ी ला बढ़िया पौवा धरा के, ओमा नरियर बूच में, कांसी के डोरी में मजा नहीं आवत रहिस। तो नरियर बूच के डोरी ला बांध के माटी तेल डार के ऐसे पौवा ला फोरत ले मचन। जब पौवा एकदम फूट जाए तो रचरच मचमच, रच रच मचमच करे गेड़ी। कभी एक गोड़ में, कभी गेड़ी लगे पानी पियावत हस, कभी चौरा में जाके गेड़ी चढ़त हस, 1 फुट 2 फुट वाला गेड़ी भी रहय। और बड़े बड़े हमर संगवारी मन, बड़े भैया मन, बड़े बड़े 8 फुट 10 फुट के ऊंचाई में गेड़ी रख के मचाए। तो वो बचपना, ओमा टायर ल ढोलावन, लोहा के रिंग ढोलावन, अउ एला कांच के गोली खेलन, बांटी, बांटी खेलन, भौंरा खेलन, अउ पेड़ में चढ़ के डंडा पचरंगा खेलन। तो कई घाव पेड़ ले हमन गिर तके हन अउ चोट तको खाए हन। गेड़ी ले तको गिरे हन। गेड़ी ले गिरे के बाद गोड़ में लोहा लग गे रहिस हे, तो हम बहुत ज़्यादा बीमार भी पड़ गे रहेन। तो सब चीज़ ला आज सुरता आथे, यही बचपना है, यही संगीत है, यही संस्कृति है और यही संस्कार है। तेला हम तिहार के माध्यम से 12 महीना मनाथन। और एकरे कारण मैं कहथंव कि हरेली के तिहार आ गे हे, हिरू बिछरू ले होशियार रहो, हरियाली के पूजा करो, अउ पर्यावरण के सुरक्षा हमर संस्कृति में हवय, तेला निभावव। पानी कांजी बहुत ज़्यादा पूरा बोहावत हे, कोनो कोनो बइहा पूरा आ गे हे, एला हमला बच के चलना है। लेकिन हरियाली के पूजा, हरेली के संस्कृति और छत्तीसगढ़ के संस्कार ला जीवित रखना है। बड़ा सुग्घर बात बताइस हे हमर मीर अली मीर साहब हा। अउ अइसनेच अउ जब अउ नवा त्योहार आही, अउ अभी तीज त्योहार पूरा अभी शुरुआत हो चुके हे, अउ आही अउ नवा त्योहार के बारे में गोठ बात करबो। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके ज़रूर बताहू। हरेली तिहार ला लेके आप मन के मन में भी कुछ नवा ताज़ा बचपन के कुछ याद होही तो बिल्कुल कमेंट में शेयर करहू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।